सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरुदेव कन्हैयालाल महाराज की जय। आजोनी दयाळू भजने। जोरदार विषय वेगे। बापू मोठे मोठे। कवी लोक हम केते की आवच ना आवच कोई, आवच ना आवच कोई। हा। पण हमार कार्य, हा, मार तो जबाबदारी वेती। हा, पार, ई पार पडगी। पडगी अब। कारण, हा, बरे विचार बा, तीन बार बोलावा। सर, पर बाजू उठ उठ चल जाओ, जो तो। तो आय, अब वेळ छ। हा। थोडाही कमी जर घेते की वो 11 वाजेर माई लोक सोत जावते ना। हा। करतानी आबे लग जो, हा, कवी गाय। हा। काही याडी पर गाय, हा, काही भेने पर गाय, काही आत्मा पर गाय। काही बाय, काही आत्मा पर गाय। टोपी हागवून करी ती। अलग अलग तयाती गाय। जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे. साधे करून सोडावे सकळ जन. जेन जेन कळो ओतरा ओतरा बोलो। बोलो। करतानी केर छ की जीवन जो मळो छ। हा। संत लोके सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पाहे पाठी. या परी उत्तम प्रीती दिसे नाही पार. अर्जुनेन उपदेश भगवान कीधो। हा। की चार ठाणेर माई की मानव जन्म श्रेष्ठ छ। श्रेष्ठ छ। पण ये मानव जन्म श्रेष्ठ वेताणी। वेताणी अनाडी बणो। अनाडी बणो हे अनाडी। हा। खरो कोनी कळरो। वा वा। कारण, हा, सत्य वस्तू काई छ कोनी कळी पडला। हा। सत्य काई छ? सत्य ज्ञान हे ब्रह्म है। हा। सत्य रूप भगवान। भगवान। परम सत्य है, आत्मा है। वो सबसे बड़ा महान। सेर आत्मा जर ओळख वेती बी। हा। तो वोन कच महाराज। महाराज। आता ते जे बोलले लाग आपण। हा। आणि वच विचार वेतानी बायला खालेला। ठीक आहे, आपला धर्म छ। हा? हा? अरे कधी कधीतरी कामी लगा। दो दिन का जगत में मेला लगा। दो दिन का जगत में मेला लगा। सबसे मिलके रहना। ए, कोई चला गया, कोई जावे, कोई गठड़ी बांध सिधावे, क्यों खड़ा तैयारी अकेला रे बाबा, सबसे मिलके रहना। दो दिन का जगत में मेला रे बाबा, सबसे मिलके रहना। कोई चले गो, कोई जायवाळ छ। कारण 300 वर्षेती आयवाळो जीव, ये पुरती पर 5 वर्षां कतरी संख्या वेती? कतीती आई? कतीती आई? ई कनी कतीती आई? हा। आला कोठून या ठाया? माहित नाही आपला मूळ पाया. आपणो मूळच मालम छेनी। हा। आणि वासने लागत केवी करेला? हा। करता जो कोई जायवाळ छ, कोई आयवाळ छ। आयवाळ छ। जायवाळ छ, हा, आणि आयवाळ बी छ। एक जायवाळ छ, 10 आयवाळ छ। हा। कारण, हा, 1 किलो ज्यार पेर, हा, 50 किलो ज्यार वच। शाबास। आरते माहिती गेलो तू, हा। किशन महाराज। करतानी केर छ। हा। दो दिन का जगत में मेला रे बाबा, सबसे मिलके रहना। दो दिन का जगत में मेला रे बाबा, सबसे मिलके रहना। ए, कर पाप कपट छल माया। धन लाखो करोड़ कमाया। संग चले ना एक आधेला रे बाबा, सबसे मिलके रहना। दो दिन का जगत में मेला रे बाबा, सबसे मिलके रहना। कारण, हा, कर पाप कपट छल माया, हा, धन लाखो करोड़ कमाया, हा, संग चले ना एक आधेला। अरे, 1 रुपया बांधे, वही वाटेम छोड लिदे, भाटायेर दाब दिने। हा। अन का बांधे? हा। अन का छोडे? हा। की कळच? हा। करतानी केच। वा। काई कचाजी? हा। माता पिता भाई सुत नारी, कोई अंतर से काळ नहीं। क्यों भरा पाप का ठेला, सबसे मिलके रहना। दो दिन का जन्म रे बाबा, सबसे मिलके रहना। याडी, बाप, भाई, बन, कोई सोबत आयेवाळ छेनी। डोकरी चली गी, हा। एखादी बोडी की म आऊ छू करता। हा। हा? तो एखादी शिवचार के, हा। म आऊ छू तार सोबत कर। हा। करतानी के, माता पिता बंधु सुत नारी, हा। कोई अंतर सायकार नहीं। का हाती दिवेला खतरे छे? हा। कोई आयेवाळ छेनी, आपुले आपुन करावे सोडवण। तोची सुखे, आपण देखो कुकर आपणे उद्धार वेवाळो छे। शाबास। हा? हा। उद्या ते गोष्टी का जगत में, ये नश्वर सब संसार, कर ईश्वर भजन प्यारा। ब्रह्मानंद कहे सुन चेला रे बाबा, सबसे मिलके रहना। गोविंद का जगत में रे बाबा, सबसे मिलके रहना। ई ब्रह्मानंद स्वामी केरो छ, ई सब संसार नश्वर छ कला। हा, वो पुस्तके परती केरो छू। हा? वो पुस्तके परती केरो। कोण? पण म काय केरो छू? संत केरे जकोच केरो छू। कोण? मग? तू श्रवण मती वाळो छी। हा, तम म्हणजे मोठे गाथा वाचे वाळ छो। कोनी, तमेन गाथा वाचतो आज फक्त स्वच्छतेर रेतू आहे नी तमेन। गाथा वाचतो आज। आगळ सदर जाव रे। मुख में नाम नहीं लिया रे परानिया। हे व्यर्थ झाली सारी उमरिया। संत लोक के, मुख में नाम नहीं लिया परानिया, की 3.5 हातेर छत्रेन धोय कोनी मेलाडी कर मेले छा, हा। पण आता आता नी, हा। धोळे सब उभे छा। हा। ओती जमेवाळो छेनी। मन मेले से धोया नहीं, तन मन से खोया नहीं। हा। संध्या भया तो क्या भया? हा। हांगोळी कतराई जर बाई, नदीर बाई जान पड रे वे तो। हा। कत गे छो आजी? हा, प्रयागराज। भीमराव जाधव। प्रयागराज। हा। ओती हांगोळी जर किदे तुम्हार मेल, मने मेल न धोय व्यो। हा। तो काई कामेर हांगोळी छेनी करता ऐकच। हा। मन मेले से धोया नहीं, तन मन से खोया नहीं। संध्या भया तो क्या भया? काई तर यादा? उषाबाई भीमराव जाधव हे भाई सामुती 101 रुपया बहुमान मळो, एर बद्दल धन्यवाद। अटक मन का जड़ का बनाया, ये पांच तत्व की बोली रे, ये नौ दस मास बोलन को लागे, ये मूरख बोली गिरी रे। अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्व तीन गुणी, पांच तत्व तीन गुणे कधी 3.5 हातेर, 3 हातेर नरदेह तयार वेगी। हा। ये खूब गायचा आपण आपण सोचो। हा। संत करतानी के की संत लोक केती ने मूरख मैली कीनी। हा। गाळी देन संत के। के। हा, पुष्पाबाई संतोष चव्हाण, ये बाई समुती बी पवार, पवार, हाव रे। ये हमार भाणजी समुती बी, ये कवले प्यार भगवान बणो, ये बद्दल धन्यवाद। करतानी के चद्दर ओढो, शंका मत करो, परमात्मा दिनो जेम शंका मत करो। शंकार देव छेनी, शंकार आवशी नी। एक शेर पशु पक्षी शेर जीवनेर माई एकच लोईचो रातडो छटक। करतानी तू के की लालो लाल कर दिनी चदरिया, झिली र झिली। ये भजने पर हमार हरिभक्त पारायण हुकुम महाराज, हमार नारायण महाराज ये शिष्य, ये समुती 21 रुपया बहुमान होय, ये बद्दल धन्यवाद। करतानी केच, ध्रुव प्रल्हाद सुदामने ये लोक धोन चलेगी। ध्रुव प्रल्हाद सुदामने ओढी, सुखदेवने निर्बळ केली, दास कबीरने ऐसी ओढी, जय को तो धरतीनी। आपणी चादर मेलाणीच, अन आपण कशेन ऊंची वात करो छो। बाया तारो सोरा गरेलो। बाया तारो सोरा गरेलो। तारे गोरूरो सामान लागेलो। तारे गोरूरो सामान लागेलो। एक वळा आजो गोरू पामणो। एक वळा आजो गोरू पामणो। गोर तारी वाट जो सेवा भाई। समाज तारी वाटे जो। जय सेवालाल। भाया नसाबेन गोकर्ण कच। होटो आई केच।